पाकिस्तान टेलीकम्युनिकेशन अथॉरिटी (PTA) शहरियुनि खे मोबाइल सिमुनि जे हवाले सां ख़बरदार करे छॾियो आहे। PTA जो चवणु आहे त ॾोहारी क़िस्म जा माण्हू तव्हांजी चोरी थियल ॼाण जो इस्तेमालु कंदे तव्हांजे नाले ते ग़ैर क़ानूनी सिमूं हासिल करे सघनि था, जेके फ्रॉड, ग़ैर क़ानूनी सरगर्मियुनि ऐं दहशतगर्दी लाइ इस्तेमालु थी सघनि थियूं। PTA जे नाले ते रजिस्टर्ड मोबाइल सिमुनि जी ॼाण फौरी तौरु हासिल करण जो आसान तरीक़ेकार ॿुधायो आहे। नाले ते रजिस्टर्ड सिमुनि जो अंगु ॼाणण लाइ cnic.sims.pk विज़िट कयो। जेकॾहिं तव्हां वटि इंटरनेट जी सहूलियत मौजूदु न आहे त 668 ते पंहिंजो क़ौमी सुञाणप कार्ड SMS कयो ऐं ॼाण हासिल कयो। नाले ते रजिस्टर्ड का बि अहिड़ी सिम जेका तव्हांजे इस्तेमालु हेठि न आहे, हिन खे फौरी तौरु बंदि कराए छॾियो, छो त इहे ॾोहारी क़िस्म जी सरगर्मियुनि में इस्तेमालु थी सघनि थियूं। असां हिकु भेरो ॿीहर ॿुधाईंदा हलूं त पाकिस्तान टेलीकम्युनिकेशन अथॉरिटी (PTA) शहरियुनि खे मोबाइल सिम जे हवाले सां ख़बरदार कंदे चयो आहे त तव्हांजे नाले खां जेके बि एक्स्ट्रा सिमूं आहिनि, हिन खे फौरी तौरु बंदि करायो, न त हाणे इन्हनि ते एक्शन थींदो ऐं इहे ॾोहारी क़िस्म जी सरगर्मियुनि में इस्तेमालु थी सघंदियूं, जेको तव्हां लाइ परेशानी जो सबबु बणिजी सघनि थियूं।